लो जी, आपका स्वागत में, आपने मेरे ते इतनी देर तक वेट कराया, उस खुशी में आपके खातर एक गुलदस्ता ओरिजिनल। वो तो देखण लाग रहा था मैं, लटकी खड़ी थी तू उस पेड़ कै, गुलदस्ता। के बात है, इतनी छोह में क्यों आ रही है, क्या हो गया? कितनी देर होगी, मन्ने बेरा है ना? मन्ने बेरा है। अरे, मैं घर में काम लग गया था किमे। तो यार, मन्ने भी बता दे रे, मैं काम करूंगा, मैं बाद में आ जांदी। अरे तो के करूं, घर तै लिकड़ते लिकड़ते न बता दी काम भी। न्यू ले काम करके जाइए भाई, ये काम भी नहीं करे घर का। अरे तो यार, मैं नू ना कहंदी तू घर क्यां का काम मत ना करे, मैं तो नू कहूँ मन्ने भी बता दे। अड़े मैं एकली खड़ी, आंदे जांदे कोई देखे है, कोई ताने मार के जा है। मन्ने बेरा है, एकली छोरी का तो झड़ झड़ बैरी हो सै। अरे ये आंदे जांदे ताने कोनी, कमेंट करके जाया करें कि क्यों खड़ी है, के करे सै, आ जा चाल। मैं समझूं तेरी मजबूरी। छेड़ेड़ी है ना, मारेड़े है ना कमेंट। हाँ, मन्ने बहुत मारे सै। ते अभी किसी बात करण लाग जा सै? अच्छा ठीक सै, कोनी करती, अच्छी बात करूँ। अच्छी बता तो इब तू। घर क्यां तै कर ले ना बात शादी की। शादी की? जबान अटक गई ना, लड़खड़ा गई, कोई जवाब कोनी। जवाब तो घणे हैं, पर फिर तै देण खातर कोनी। बात या है, मैं घर क्यां तै बात भी कर लूं, पर एक टाइम चाहिए मन्ने, थोड़े कितना टाइम चाहिए? जब बाबू मेरा ब्याह कर देगा जब? के कहण लाग रही है? तेरा बाबू तेरा ब्याह कर देगा जिब? तेरा ब्याह सिर्फ मेरे तै होगा, क्योंकि मैं तेरे तै प्यार करूँ हूँ और बेहद, तेरे बिना मैं ना जी सकूँ। और बात करण की बात सै ना, तो मैं तेरे घर ने जाके और तेरे माँ बाप तै मैं खुद जाके बात करूँगा, ना कि मेरे घर के बात करेंगे। ठीक सै? सच्ची? हाँ, हाँ, सच्ची। तू इतनी टेंशन में ना रहा कर। टेंशन लेणी पड़े है, बाबू बार बार में जिक्रा कर दे, फिर मेरे नू हो जाए कदे रिश्ता आळा ने घर ने ना ल्याके बैठा दे, फिर मैं किमी बोल कोनी पाऊंगी। मैं तो बोलणिया सूं, मन्ने बेरा है तेरी जुबान ना पाटे तेरे घर के आगे, पर मन्ने तो तू चाहिए है ना, तो मैं तो हाथ जोड़ के, पां पकड़ के तन्ने मांग लूंगा। बताणी कोनी घर क्यां ने कि पहले से जाणा हाँ, रिश्ता लेके आ जियो। इतना सुथरा छोरा देखेंगे, अपना आप हाँ भर देंगे। रहण दे, सुथरी तो तै सै, मेरे घर के देखेंगे, जिब उनकी आँख खुलेगी, ले भाई। अर मेरी भाभी तो बाबा, मेरे घर क्यां ने मनाण की बात सै। अर मेरी माँ का तो बेरा ही है, छोटी छोटी बातां पे गेले पड़ी रहे है। मन्ने बेरा सै के तेरी माँ तो ताने कसी जा, गेले ना पड़े, वा नू कही जा है। पर ताने भी देवे ना तो भी समझ में आवे है, भूंडी ढाळ गैल पड़ जाए। मैं तो कई बार नू सोचण लग जाऊँ, या माँ है कि जंजाल है। किमे बात कोनी, इस जंजाल में कह काढूंगा तन्ने बाहर ने। पर तेरी माँ की मन्ने ये गलत बात लागे, मन्ने कई बार फोन पे भी सुणी है, तू मेरे तै बात करया करे, जिब ताने बहुत मारया करे कि या छोरी भाज जाएगी। अच्छा, मेरी माँ के बारे में घणी बुराई ना करे, मैं सुण ना सकूँ, ठीक सै, मैं कर सकूँ हूँ बस। आंदे जांदे देखते जावां, चलांगे। चल, आ जा। चल लागे, मन्ने बेरा तेरे किमे खाण की जी मारी होगी। अरे, खाण ना छोड़े, खाण पीण की टाल कर दूंगी मैं, पर बात जरूर कर ली। मन्ना बेटी आ गई? हाँ बाबू, आगी। ठीक सै बेटी, रोटी पाणी खा ले, भूख लाग रही होगी। भूख तो ना लाग रही मन्ने, बाद में ही खाऊंगी मैं। किमे खा आई होगी तू? कोई बात ना, ना भूख सै तो टाल कर दिया जा रोटी खाण की। टाल ही है माँ आज तो, मैं सच में ना खाऊं रोटी, बर्गर खा लिया था मैंने। ए बेटी, ये न कौन खा कर बर्गर सर्गर, अपना रोटी बढ़िया हो सै घर की। अर छोरी नू तू के कहण लाग रही सै, रोटी तो खाएगी। सही कहूँ सूं। उन तो पेट भरे सै। उन बर्गर आळ्यां का एक खाट और कोन थी के? के है गो माँ? कौन टाइम हो रहा सै? के हो रहा? सही है। ना तेरे धोरै बस्ता। 1 घंटा लेट हूँ बस। अरे बस्ता? बस्ता मैं आज लेके गई थी, पर कड़े है? की थी तू? अरे माँ, वो बस्ता। मैंने सच याद आया, भूल गई मैं, लॉकर में धर दिया। अरे मेरी सुण, या तो सै अणपढ़ गंवार, इन्हें तो बेरा कोनी क्यां का। अरे कॉलेज में बालक जाओ, बस्ता कोन ले जाया करें, एक कॉपी किताब ले जाया करें सैं। तो या वो धर आई होगी उड़ै। ओहो, ओड़ै सा स्लेप, अलमारी, हाँ, अलमारी, अलमारी ना माँ, वो डेस्क रहो है ना, उसका नीचे एक लॉकर दे। बेरा कोन भाई ने के बता। साथ आली सारी छोरी आली और सारी कॉपी किताब अपनी लेके आई सै। माँ भी काम की मारी जावे कॉलेज में, उनने पढ़ना लिखना थोड़ी है, और अपने नू हो जाए ना, उनका घर का काम। चंद्रपति की छोरी ना तेरे तै आगे सै, और वा तेरे तै पहले आवे सै, और सारा काम अपनी माँ ने करवा के के चोले मारे छोरी के, तने बेरा भी सै बात का। पढ़ाई में एक नंबर की सै या, ये मन्ने बताओ थी, तेरे तो समझ में आ कोनी। एक्स्ट्रा क्लास बोल रहे न्यारी, वा 1 घंटा क्लास लेके और फिर आओ सै पढ़े पाछे भी। ठीक सै, ले लेण दे एक्स्ट्रा क्लास। न्यू कर, ये सुथना ने काढ दे और अपना और लत्ते बदल ले। जा बेटी। रोटी खाणी है कि ना? अरे खा लिए। बर्गर खा गया ये तू। तेरे उन तो पेट भरे सै। अरे यार, तू खड़ी रही ना, नुए करी जागी। बेटे माँ सै छोरी, समझा दे इसने, बतेरी पढ़ाई हो रही सै। को देखे भला घर, इसके पीले हाथ कर दे। तेरे कोनी समझ में आवे, जमाना बदल रहा सै, वो जमाने कोनी। अरे इब तो पढ़ाई लिखाई सै ना, तो सब किमी सै, ना किमी ए कोनी, पढ़ लिख के कामयाब हो जाएगी, अपने पायां खड़ी हो जाएगी। बस, बस, ब्रेक दे सपन्यां के। हाँ, रहण दे सपन्यां के। हाँ। क्यों नहीं, मैं पढ़ाण ला रहा, तेरे के दिक्कत आवे सै बता। पढ़ाई और भी चल रही सै देश में। ना रहण दे, तू चाय घूंट बना दे, मैं उड़े बैठा सूं। तेरे तो कितना बाज ले, तै के मन है किसे की। हाँ, उड़े बैठ जा जाके, बाहर के, और उड़े लेके आऊंगी मैं कप तेरी खातर। तै उरा आके बैठ गई, तेरे तो बात करनी थी। अरे आड़ा आके के बैठ गई? तेरी पसंद कोनी की? ताप चढ़ गया। अच्छा। कल रात ने उनका गीता में जा रही थी। उनका ना जाया कर गीता में, उनका कोई ना कोई बालक होया ही रहे सै, फिर तने गीता में बुला ले, ला जा नाच करके जाना है भाई। ए भाई, मैं तो देखो इसी भगवान सबकी सुनो। कई छोरी थी, कई छोरियां पे एक छोरा होया। वो हाँ, तो, इब तू बता। वो तो सब सही है, सुने, पर एक बात बता दूं, तेरी भी सुनेगा भगवान ही। नो नहीं। और डाल, संदीप का रिश्ता आया सै, वो दिलबाग कोनी के, वो कहता, "ले भाई, थारा संदीप का ब्याह करवा दूं।" अब बढ़िया ले दे करेंगे काम भी, वहाँ ठीक सै। अरे। हाँ माँ। या बात तो तू सही कह है, पर मन्ने न्यू बता। के? वो ब्याह करवाओ तो कोन्या? आप करवा लेगा, ये कॉलेज का पूरा हो, ठीक सै, हाँ, कोई दिन में ब्याह देवांगे कर। और सुन, ले दी वाले काम करना रे, बढ़िया काम कर, प्रोग्राम करेंगे, गाड़ी दे देने की कहे, 15 लाख रुपये नकद। अच्छा? हाँ, मैं तो नहीं सोची। करवा दिया ब्याह, हाँ? और के? जमा बारात चढ़ा दी वहाँ। बारात के? बारात तो चढ़ जाए कोई दिन में। छोरे हुए हैं तो बारात भी चढ़ेंगी, पता सारे काम होंगे। माँ, मैं ब्याह करवाऊं कोनी इबे। अरे इबे तो मेरा कॉलेज पूरा होया, मैं ढंग से सेटल तो हो जाऊं, अपने पायां पे तो खड़ा हो जाऊं, फिर देखूंगा। और मैं अपना देख लूंगा ब्याह शादी, तमने देखने की कोई जरूरत कोनी। और मन्ने ना 1 रुपया चाहिए और ना मैं मांगू, मन्ने दहेज वाला ब्याह करना है कोनी। टांग जाई तो सरी। टांग की जा रही थी? भाई, पायां का मतलब है मैं खुद कमाण लाग जाऊं, मैं खर्चा ठा लूं अगली का। ओहो, कमा लेगा बता। सारे काम तो हो रहे सै, कोई दिन लाग जाएगा नौकरी, तेरा कॉलेज पूरा हो लिया। भाई, आजकल सै ना रिश्ते होते कोन्या। खड़े सै रिश्ते, अपना तो चाल के आप आए ना। कोनी। ब्याह ना करने। ओ भाई, हैं? यो हमारा काम सै, हमने ब्याह करना सै, ना करना है, के करना सै। अरे छोड़ ना तू। हाँ। इससे के बुझनी लाग रही है, यो तो न्यू नाटी जागा। मैं कराया, ठीक सै। अगले आके ने सारा मुंह फोटो क्या, चाहे ना कर क्या, मैं ब्याह कराऊं कोनी, सीधी बात या है। ओ बावली बूच। पहला फोटो देख मेरे पे, ठीक सै, छोरी खड़ी भी सुथरी लागे सै, न्यू कहंदी कुआंदी सै, दिलबाग की साली तो सै माँ। कड़ा गया फोटो, मेरा तो दिमाग तो लिकड़ जा है। ए, हाँ। कोनी देखना फोटो, सीधी बात। देखिए माँ, देखिए। दिलबाग मेरे ते मिल लिया। के सुथरी लागे? कोनी भाई। अरे देख तो ले। ओ पगले। देखिए माँ। कसूती सुथरी है भाई या तो। सही सै ना? कती जमा, ये तो घणी सुथरी है भाई। अरे, दिलबाग की बहू तो इतनी सुथरी कोन्या। ए माँ, उसकी बहू की बाण कोनी सागी। मौसी मासी को करके के रिलेशन में सै। अच्छा, अच्छा, वो मतलब चाचे ताऊआं में, चाचे ताऊआं में सै। बुआ भतीजियां में, मतलब न्यू सै। बेरा कोनी, वो भाणे लागे सै उसकी, कुकर लागे सै। अच्छा, अच्छा, चल ठीक। साली लागे उसकी, बस इस चक्कर में। ये मनाना सै खाली, मनाए के ना, अरे ब्याह करवाना सै। जब भाई इसी छोरी बाबत भी ना माने ना, फिर तो इसका भैंस की गेल्या ब्याह करना पड़ेगा। नहीं, ठीक है। कि मैं कोन्या, छोरी का फोटो देखेगा ना, झप देणी मान जाएगा। तो देखेगा क्यूकर, नाट के चल्या गया यार कुत्ता। मान जाएगा, थ्यावस कर माँ, कोई दिन की बात सै। भाई, मैं तो साची बताऊं, एक बार ना, फेर काढ़ के दिखाइए इस फोटो। ले ना माँ, देख, ना देख। चौधरी साहब। हाँ जी। बुला दे फिर छोरी ने। हाँ भाई, आ गई, ले, दे, चाली आई। देख। छोरी जमा न्यू की न्यू है जी सी फोटो। हाँ। ना जी, खूब पसंद सै। मेरे तो फोटो देखते ही पसंद आ गई थी। हाँ, चलो, बढ़िया और थारे ती छोरे का फोटो दिखा दिया। हाँ, म्हारा भी पसंद है ये छोरा, खूब लंबा ठाडा है। मेरे तो दो बहू तो पहले सै, और बहू के सै, बेटी है सै मेरी तो, अपनी तो बेटी सै कोन्या। और या तीसरी भी जागी ना, या भी मेरी तो बेटी है सै, कति बेटियां ही तरियां राखूं। चलो जी, बहुत बढ़िया विचार थारे। मैं तो थारी बात सुन के ना मेरा तो जी राजी हो गया। और नू ना सोचियो आप कि माँ उई बात मारे, या बात साची है। हाँ, ना भाई, मेरे तो जच्चा है बात, जो दिल तै बोल रहा है ना, वो बेरा पाट जा माणस का, झूठ बोल रहा है, साच बोल रहा है। तै न्यू बताओ, मुहूर्त सूरत कढ़वा के ना अपणा करां आगे की कार्रवाई। हाँ, करां पक्का रिश्ता। और के, ठीक सै, न्यू है, तम थारे पंडित ने दिखा लियो, मैं उरे दिखा लियो पंडित दिखा ने। लेंगे बेटा। म्हारला काम तो माजे कर जाओ, तम कहो तो सिर पर हाथ टेक जावांगे, हैं, अपणा जावां म्हारे। एक बात बताऊं के जी, माणस की तो जबान ए होया करे सै। बस। हाँ कर ली ना, या बात बस बात पक्की। अर हमने जो कह दी, म्हारी बात पक्की। चलो। क्या ना जबान पक्की, तू ले इब कर सारा काम। हाँ। हाँ। यो काम तो करणा का है जमा। वो थारी मर्जी है जी। ले बेटी। रुक जाओ जी, गूठी पाछे पहराइयो, पहले न्यू बता दो, थारी डिमांड सै के किमे? मौसी, किसी बात करण रहे हो, हमने तो नारायण रुपया का रिश्ता करणा सै, हमारी तो पहला भी जबान या ही रही है, अर इब भी या ही रहेगी। ना बेटा, न्यू क्यों, गाड़ी भी देंगे और नगद रुपये भी देंगे। म्हारे तो एक छोरी ए सै। चौधरी साहब। हमने बता कड़े ले जाणा है कि छाती पर धर के ले जावांगे? मेरी बात सुणो। ब्याह में भी माँ ने कुछ लिया कोनी। हाँ। देखो, अपणी औकात तै अपणी बेटी ने किमे दोगे तो देख ठोकर मारां कोन्या, अर बाकी अपणी मुंह तै किमे मांगां कोन्या। ठीक है। जायज बात सै हाँ, थारी। तो इब कह दो तो मैं गूठी पहरा दूं। हाँ, पहरा दो जी, हाँ, हम तो राजी हाँ। यो काम तो करे देवां। और के? बढ़िया काम हो जाएगा। और बढ़िया, न्यू कहा करें, शुभ काम में देरी क्यां की? ले, ठीक है जी, बहुत बढ़िया। कुछ कर दो। तेरा काम हो गया। हाँ। जा बेटी भीतर आण, कर ले काम। चौधरण, चली जागी, एक 10 मिनट तो खड़ी हो जाण दे। न्यू देख ल्यां, म्हारी बेटी ने के बोलणा आवे है कि ना आंता, कदे तेरी छोरी गूंगी हो। खुश है तू? कोई बात ना, बोला, सारी जिंदगी थारे धोरे रहेगी। अर इब या ठीक सै ना चुप है, कदे सासू बहू लड़ो, अर या फिर घणी बोलण लाग जा। ना, ना, कोन्या, इसी नौबत आणा ना दूं। जा बेटी। इब तो न्यू है जी, थारी अमानत सै या। चाहे 10 मिनट बतलाओ, चाहे घंटा बतलाओ, कितनी देर बतलाओ। दाव चला के देख ले, बुला के देख ले, नचा के देख ले। भाई। और रिश्ता करण आ रही है, कोई गुड़िया खरीदण थोड़ी ना आ रही है। मेरी बात तो सुणे, आंती भी देख ली भाई, अर इब जांती भी देख ली। हाँ। और हाथ की चाय पी ली, और के रह जाए बेटी? ना, बेटा ठीक कहण लाग रहा सै, न्यू कहा आप 100 रुपया घड़ा लिया ना, उसने भी चार बजा के देखां, और यो तो सात जन्म का रिश्ता बंधण लाग रहा है। ठीक सै, चलो जी, कत्ती जमा राजी, हाँ। हमारी तरफ तै रिश्ता पक्का हो लिया है। हमारी तरफ तै भी। थम का दाव हो, वो बता तम बता दियो फोन करके। बैठो, रोटी बणावां सां, फिर बतलावांगे कद आणा हमने। चलो ठीक सै। रोटी बनवा दे। के बात हो गई देवर, क्यूकर उदास बैठे हो? ना भाभी, किमे बात कोनी सी। ना, किमे तो बात है। इब तो राजी और होणा चाहिए थमने। बता, हम और रिश्ता देख आए, देख आए के पक्का ए कर आए? पक्का कर आए? के कहण लाग रहे हो भाभी? जिब मैं उन तै नाट गया था कि मन्ने ब्याह कोनी करणा, अर थम न्यू कहो रिश्ता पक्का कर आए। थारे नाट्या तै के होवे है, वो तो पक्का कर आए, पक्का पक्का कोनी, गुट्ठी भी पहरा आए अगली ने। मन्ने तो देख्या था, तो बता दी होगी माँ ने। मेरे तो भाभी किसे ने भी कोनी बताई, अर थम भी बताण लाग रहे हो, थमने न्यू भी कोनी कही कि वे जा रहे हैं कि ना जा रहे हैं, उनने मैं रोकूं। अर फिर मैं किसने बता दूं? मन्ने ना लेके गए, थमने तो जब बताऊं ना, जब मन्ने लेके जा रहे। थमने मतलब थम गए कोनी गेली? मन्ने ना लेके गई माँ, अपनी लाडली बहू ने लेके गई थी, अपने बेटे ने। अरे इनका चक्कर में मन्ने क्यों पीसण लाग रहे सै? अर क्यां खातर इतनी खरामाटी कर राखी है? जिब मैं नाट गया था, मन्ने ब्याह करणा ए कोनी। इन बातां तो छोड़ो, थम एक छोरी ते भी बात करया करते ना? हाँ भाभी, बात करया करता, मैं उससे प्यार करूँ हूँ बहुत घणा, पर इब मैं करूँ के, किस कुआं में पड़ूँ और किस झेर में अगली करूँ, मेरे समझ में कोनी आंदी। इब तो वाए बात होगी, जब प्यार करया ही है तो दुनिया ते के डरना है, करोगे के? वा बात तो मैं बता दूंगी थमने। के करना भाभी, बताओ ना कि सोल्यूशन घाल दो, मैं घर क्यां आगे बात करूं। घर क्यां ते क्यां ते बात करनी है, घर के कौन मानेंगे? कदे तम चौड़े होके न्यू कह दो, माँ मैं किसी छोरी ते प्यार करूं, मैं तो उससे तो ब्याह करूंगा। एक काम करो, उसने लेके ने भाज जाओ, कोर्ट में जाके ब्याह कर ल्यो। धरा रह झगड़ा कर रिश्ता किमे ना कर सकते ये फिर। भाभी, सही होगा, मैं उसते ब्याह कर लूं। हाँ, थमने सुनी कोनी के ये बात है? कोर्ट में वाए बात है, थारे दोनों आगे साइन हो जाएंगे, फिर ये क्या कर लेंगे? मैं करण की जरूरत ना है, जाओ। अरे माँ तै बात करनी हो तो एक बार देख लो, अगर नटवानी तो थमने, अगर न्यू देखो कि हाँ उससे छोरी तै मेरा ब्याह हो जा, तो थम जा सको, मैं किसी ने ना बताऊं। सही में भाभी? हाँ सही में, जाओ। यार ल्यो, बनी ना बात। वो कहा अगर सांप भी मर गया और लाठी भी ना टूटी, मेरे तो दोनों काम बन गए। ना ले जाओ। न्यू बोला, मैं आऊंगा घर ने, आया तो कोनी, बता तो दूं। हेलो। हेलो। हेलो, हेलो मेरे यही। क्या हो गया इब? क्यों छो मारी है? फिर क्या दिक्कत तेरी मानकी में? अरे यार, तू तो नू बोले मैं आऊंगा घरक्यां ने लेके। घरक्यां ने लेके कोनी कही, मैं नू कही थी मैं खुद आऊंगा। ना तो तेरे घर के आए, ना तू खुद आया। आड़े और ही कोई आ रहा है, रिश्ता कर दिया मेरा, गुट्ठी भरा दी। रिश्ता कर गए? हाँ। मेरे घर के भी रिश्ता करने की बात कर रहे थे, पर मैं तो गया था नाट, तेरे पे नाट्या कोन गया के? यार, मन्ने खुद ने ना बेरा था, एकदम तो कह दी के चाल एक आ जाइए बस। मन्ने के बेरा रिश्ता करे है, मैं मखा कोई मेहमान आ रहे होंगे। अरे बातें बात करके गए होंगे, नाट भी सके है। गुट्ठी भरा दी, सोना की गुट्ठी। के? हाँ, और सारी बातचीत हो ली ही, के देणा है और के नहीं देणा है। अच्छा। अच्छा, अच्छा ना, समाधान बता, के करूं? मैं मर जाऊं गोली खा के। ये गोली, चुप हो जा एक तो, मरण की यार, मारण की बात मत करे। ये मैं आके भी के करूंगा तेरे घर ने, जब इतनी बड़ी बात हो ली तो। तो मतलब तू के कहना चाहो, मैं चली जाऊं? पागल हो रही के, तू चली जा, तन्ने तो मैं किसी हालत में भी ना छोड़ सकूं। और बात सुनी, जब तेरे घर के तेरे गेली इतने पड़ रहे हैं, तो इब सुन ले, जब तू मेरा साथ देगी तो वा बात बन जाएगी। बोल तो, साथ ही देती आ रही हूँ मैं तो, सारी जिंदगी होगी। बस यो आखिरी बार और साथ दे दे, फिर नू समझ ले अपना सही हो जाएगा। सुन, सांझ ने है ना, 10, 10:30 बजे सी मैं तेरे धोरे फोन करूंगा, पैकिंग करी राखिए और ब्याह करांगे अपन। पैकिंग? हाँ, भाज के ही ब्याह होगा, नू कोनी होवे, तेरे घर के करणे कोन दे नू। सही है के हो फिर? सही है। एक बात बता, तू अगला ने नहीं जाणदी, हैं? जड़े मेरे घर का मेरा रिश्ता करे, मैं उसने नहीं जाणदा, के फायदा है सारी जिंदगी नू ही एक अफसोस में काटण का, हैं? बेरा किसा तेरा धणी लिकड़े अर किसी मेरी लुगाई लिकड़े, तो इसते बढ़िया है ना भाई, यो फैसला ले लेंगे ना, यो ही ठीक सै। ठीक है, मंजूर है मन्ने यो फैसला। सांझ ने 10, 10:30 बजे मैं फोन कर दूंगा, पैकिंग कर लिए। ठीक है तो। ठीक सै। घणा अच्छा काम नहीं था? एक नंबर का काम था माँ, मैंने तमन्ना तो बहुत सुथरी थी, है ना? हाँ। आगी माँ? हाँ, आगी बेटी। शर्म कोनी आई थोड़ी बहुत? क्यों? शर्म? अरे छोरी पसंद आ गई, और इतना सुथरा काम, अगला कैसे राजी। मैं तेरे तै बात कोना करती ना, क्यों बोलण लाग रही है? अच्छा, कोई बात ना, तू मेरे तै कर ले, के बात करनी है? या बहू है के एक, मैं कोना के इस घर में बहू? क्यों, तू क्यां तै कोना? तू इसने लेके गई तू तैयार करके ना, और मन्ने आड़े छोड़ गई क्यों? इसे मारी ना लेगी तने। यार, जो छोड़ ना, सुन बेटी, इब तू गेल्यां चली जानती तो इस घर में कौन रहता? एकला घर रहता। आगे पाछे तो कोई आ जा, कोई मेहमान आ जा, कोई रिश्तेदार आ जा, तो न्यू बता, उनकी कौन करेगा चाह पानी? सारे जाए तान बाज्या करे के। और फिर या चली गई, कोई बात ना, बड्डी थी तेरे तै, के बात होगी? घर की रखवाली करना छोड़ के जा रही है माँ, मैं कौन सी चौकीदार थोड़ी ना हूँ। आए, बहू चौकीदार होया करे, बहू तो जिम्मेदार होया करे, जिम्मेदारी का काम है यो। तो या जिम्मेदारी इसने भी सौंप देती के, तो इसने भी आड़े छोड़ जाती यार, के तो दोनों आड़े लेके जाती फिर तू। उस टाइम कह देती ना या बात अक मन्ने जाणा है, तू रहण दे, तू चली जाती, मन्ने उठे जाके कौन बस यार, झंडे पाड़। मैं तेरे तै तो बात करती ए कोना, मैं माँ तै पूछण लाग रही हूँ। पहले तो बोलण की आई बात समझ में। तो तू सिखाओगी मन्ने तमीज? हाँ। मेरी बात सुन। लखण ए कोनी बोलण का। तन्ने है ना लखण, तो बस तो अपने उठे जाके ना के कर ले यार, तू या जाते यार। तो तन्ने के कर लिया? लखण कोना। के बोला रहा है? बोला ही फिर, पाड़ तोड़ आई तू जाके ने। चुप हो जा। तो इसने कर लिया चुप, तू मेरे तै कहण लाग रही फिर। तू बोलण तै ना डटती। गुग्गा की घोड़ी बना के धर दी। चल भीतर, घणी ना बोल्या कर, समझ गई? तमीज में रही। ए! बता दी तेरे तै, आंगली करके बात मेरे तै नहीं करेगी। मेरी बात सुन, क्यों बात का बतंगड़ बनावा है? बात का बतंगड़ भी मैं ही बनाण लाग रही हूँ माँ। अरे घरां रहगी तो बिजली पड़गी के कोई? देख आए, आगे गोद भरण जावां जब तू चाल पड़ी। मैं तो मरी भी ना जाऊँ इबे, इसने ना ले जाइयो फिर। क्यां तै? और ना ब्याह में रहूँ, अपना घर ना चली जाऊंगी। ये इन बातां का तो मन्ने बेरा है, ये तमाशे होंगे मेरे ब्याह में। किसे के तो तमाशे करया करे पड़ोसी और घर आले, म्हारा तमाशे करेंगी मेरी बहू, समझ गई? इन्हें लखण ए कोनी क्याहें का। हाँ, लखण भी मन्ने ए कोन्या माँ। ये दोगलापंती तो तू ही करण लाग रही है, भेदभाव करण लाग रही दोनों बहुआं में। और तीसरी आ जाएगी जब तो मेरी कती ए जात बिरान हो जाएगी अड़े। बेबे, बेबे, मेरी बात ने ध्यान तै सुन। राखी है माँ बात ने ध्यान तै, जो सुणा है उसने सुणा। कमाल हो गई भाई, मुंह में घालै है, बोलण तै देती ए कोन्या। सबके सासू की गलती है, बड्डी ने लेगी तो सासू की गलती, किते छोटी ने ले जा तो सासू की गलती। तम मन्ने न्यू बता दो, मन्ने जीण द्योगी कि ना जीण द्यो? तमन्ना, किसी की लगी तन्ने तेरी सासू और तेरी जिठानी? अच्छा था ना सब किमे, वो तो बरते से बेरा लगेगा। फिर न्यू उदास क्यों हो बेटी? उदास ना हो रही माँ, रिश्ता कर दिया न्यू एकदम तो सब किमे बदल गया, बस थोड़ी सी बेचैनी हो रही। हाँ, तो इब तन्ने ही बदलना पड़ेगा ना। घर का किमे चूल्हा चौका काम सीख ले, अक न्यू गाल दुआओगी अपनी माँ ने। माँ, तू चिंता ना करे, मैं सारे काम सीख लूंगी अर तन्ने कोई उलाहना ना मिले। बेबे, मेरी उम्मीदां पे खरी उतरी है। देख, सगाई होगी, थोड़े दिन में तेरा बाबू तेरा ब्याह भी करेगा। अपनी पढ़ाई पूरी होगी, तू न्यू कर, अपना चूल्हा चौका का, रोटी टुक्का का, कासण बारी का, झाड़ू पोछा का काम सीख ले बेटी। कर लूंगी माँ मैं सारा। बस हर माँ न्यू ए चाहवे है कि उसकी बेटी की बेइज्जती ना हो, हलकाई ना हो सासरे में। हर माँ न्यू चाहवे है उसकी माँ की बेइज्जती ना होवे, कोई यो ताना ना मारे कि तेरी माँ रांड ने किमे सिखाया कोनी। तो मैं सारी समझूं। स्याणी बेटी। काम करूंगी मैं। अच्छा। और इब्बे तो शुरू करूंगी। फिर तो ठीक सै, न्यू कर, अपना पड़्या है पैकेट, सेव भाजी की सब्जी बना के दिखा तेरी माँ ने। दिखा दूंगी। ठीक सै तो। आज रात में सेव भाजी की सब्जी खाओगे, बहुत मेहनत तै बनाऊंगी मैं। तने उसने, सुनीता ने, उसने कह दे औकात में रहवे, ना थारा भाई तने कह दे आ जा और अपनी बींदनी ने ले जाओ रात। के रोला कर रखा है, बीचा चक्कर ला रही सै। उनकी सुनन लाग रही थमने, मेरी ना सुनती। और एक बात बता दूं, कह दो उसका ले जाएगा, क्योंकि ना तो वा काम करती, ना उसने बोलण की तमीज, ना उसने बैठण की तमीज, उसने क्यां की तमीज ए कोनी। भूल गई वा तमीज, उन्ने न्यू कोनी बेरा तमीज हो के चीज हो है। भूली कोन्या, उसने कदे आई ए कोनी लाकत, आंदे सिर पर चढ़ गई, बोले इसने लेगे, उसने लेगे। अर अगर माँ लेके गई थी तो माँ ने कहना है, मेरे तो इस तरह जवाब दे जाना तो मेरी गलती, या मैं अपना छोरा का रिश्ता करके आई हूँ। तेरा खटका मंदा कर थोड़ा, हाँ, तै तेज हो रही है, तै क्यों तेज होण रही इतनी, हैं? बावली, न्यू तेज नहीं बोल्या करे। तो? और उसके बराबर हो जाएगी तै, तो हैं? के करूं? पिटे जाऊं, छिते जाऊं, जात मरवा लियो अपनी, आग तो ठाके ना खांदी और उसते बड़ी हूँ। बड़ी ठीक है। बालक सै, कोनी ज्ञान हो किसे ने, हैं? कोई दूध ना पीती वा या गुडली ना चालती, तो उसने ज्ञान कोन्या, ब्याही आ रही है। अरे कोई मुंह ठंडा भी हो जाया करे बालक, हैं? मुंह ठंडा कोनी, इसी रेतली घेतली है ना, मैं न्यू कह दूंगी इनमें सारे ऐब सै। होने दे ऐब ने, पड़े रहने दे। संदीप। बात इतनी, अपना भाई ने बुला ले और उसने कह दियो कि आ जाएगा और अपनी ने कहता ले जा, और नहीं तो हम न्यारे होवां। न्यू ना कही जाया करे, हाँ, लुगाई के बातां में आके घर को पाड़े जाया करे। इब संदीप का ब्याह कर दिया, हाँ, उसके बाद में एक दो साल पाछे का कह सकां हाँ भाई, न्यारे हो जावां तीनों जने, तू तेरा कर ले, तू तेरा कर ले, हम म्हारा कर ल्यां भाई। संदीप का ब्याह ती तो बेरा कोन्या कौन जीवेगा अर कौन मरेगा, इसी दाता सिंह है ना, टिकण की ना होया करे घर में। ना तो कोई मरना, ना कोई जीना, ठीक सै, आराम तै रहेगी तो सारा सौदा हो जाएगा, तू सुन डाल। मन्ने तो थारे गेल्या बात करण में भी स्वाद ना आ रहा, जिसी मैं जवाब दूं ना, कम तै कम मरे मेरा हक तो दूर, ढंग की बात भी कोन करनी आ रही थमने। स्याणी बात। अच्छा तो मैं एकली लड़ लूं सारे गेल्या जाके ने। लड़न तै हर चीज का हल ना लिकड़्या करे। बस थारी तरियां करूं, सब तै न्यू कहे जाऊं, शांति राखो, शांति। कोई ना राखे और कोई थारे मुताबिक ना चले इस घर में। सुन, आपकी लुगाई तै खुली छूट दे राखी, थमने बोलण ती का हक ना देते। देख स्याणी, इस घर का बड्डा सूं मैं, ठीक सै, मैं रोला करदा अच्छा को लागूं, मैं शांत करदा अच्छा लाग्या करूं, ठीक सै। थारे पर शांत भी ना होवे, ठीक सै ना, थारे पर रोले सुलझे। जो थारा टोन है ना, वो देख के समझ में आवे मेरे सब कुछ। बालकां तै मैं कांधा भूंडा लागूंगा, उधर फोन कर दूंगा भाई धोरै, वो अपना आप संभाल लेगा उन्हें, ठीक सै। जा, तू कर ले काम। अगर ये दो बात कहनी थी तो आंदे कह देंदे। 2 घंटे मेरा माथा खाया किमे जवाब दिया न बात ने। तन्ने समझाऊं भी तेरी कुकरे यो किमे समझाना होया? काल के आपां घर तै बाहर हाँ, माथा पै हाथ धरया तो काम कोन चालै। किमे तो समाधान करो, नू घर तै बाहर रवांगे, कब तक काम चालेगा? घर तै बाहर तो कित रवां थे, घर नै तो चालना पड़ेगा। पर मैं दीपक भाई तै बात कर ल्यूँ एक बार, फिर। फिर और जब नाट गे तो? नाट गे तो आगे की आगे देखांगे, फिलहाल तो बात कर ल्यूँ। यार, 2 दिन तो घर का तो दूर और घर तै बाहर रहे ना, तो चीज समझ में आण। मैं बात कर ल्यूँ एक बार। तो कर ले। हेलो। हेलो। भाई। अरे, कड़ै है तू? भाई, मैं किते सूं, किते आड़ै ही सूं। सूं, आड़ै सूं। अरे, सै कड़ै नू तो बता दे कम तै कम है। भाई, मैं अड़ै नू कहूँ था भाई, मैंने एक काम करया है तो। के काम करया है? काम करया है, बता दे। नया काम चालू करया है किमे? भाई, नया काम ना, मैंने ब्याह कर लिया। ब्याह कर लिया? लव मैरिज कर ली भाई। किस गेली ब्याह कर लिया तने? के मतलब सै नू? लव मैरिज कर ली? भाई, अरे, म्हारे तै बिना पूछे तन्ने यो काम कर दिया, तन्ने शर्म लिहाज का तेरा जमा ए कोनी रहा। भाई, मैं तन्ने कहूँ, मैं जिस तै प्यार करूँ था ना भाई, अच्छा। मैं थारे तै बताण कोनी पाया। मैं कहूँ था, मैं अपना आप ब्याह कर लूँगा, पर तमने मेरी सुणी कोनी, और तमने मेरी खातर रिश्ता भी दे। मतलब, म्हारा प्यार किम्मे कोनी तेरी खातर फिर? भाई, इसी कोई बात कोनी भाई। फोन ना तू। भाई, माँ तै बात करूँ जाके पहला। मैं घर ना आ जाऊँ के भाई? घर ना तो आ जा तू। ठीक सै भाई, मैं शाम तक आ लूँगा। ठीक सै। दिल्ली हूँ इब तो। ठीक सै, आ जा। ठीक। के होया? सोम आ गया। न्यू कह घर ना आ, पाछे बताऊंगा। मेरे घर ना तो पहुंच। तो इतनी चिंता वाली बात कोन्या, किसी के भी घर के हो, छो में तो आवेंगे एक बार तो। कोई बात ना, पर घर ना आण का नाम लिया सै के ना लिया? कही तो है भाई ने कि घर ना आ जा, पर के मुंह लेके जाऊं? देखियो स्याणा, कदे उठे जावां अर पुलिस पालिस बिठा कर राखर दोनुआं ने अलग कर दे। ना, फिलहाल तो अपना ब्याह हो लिया। चल, पहले किमे खा ल्यां, काल का किमे कोनी खा रखा। और फिर चालांगे ना। माँ! हाँ। ए माँ! अरे आड़े सूं। उरे बैठी रहिए। अरे, काला मुंह हो लिया म्हारा तो। हाँ? हाँ, संदीप ने करवा दिया। क्या तैं? ब्याह कर लिया। किसने? संदीप ने कोर्ट मैरिज करी सै। किसके? अरे फोन आज 2 दिन तक जिद्दे उठे गायब था वो। किस गेल्या? कोनी बेरा किस गेल्या करया सै। अरे फिर न्यू क्यां तै करया उसने? वो कहवै कोन था? हमने साची कर दी वो बात। हमारा रिश्ता करण गए जब पहले पूछ ना लियो। पूछी थी, हमने सोची वो नाटै है। और नू बालक नाट्या भी करे, पर मैं भी ब्याह ना करूँ, ब्याह ना करूँ। फिर नू थोड़ी कही थी, मेरे कोई पसंद सै। धुला। घर ना आ जाऊं के, घर आना चाहूँ मैं। मैं घर ना तो बड़ जा, कम से कम बेरा तो पाट जा, कौन सा कड़त की है, के सौदा आयो। के बात होगी माँ? ब्याह कर लिया संदीप ने, भाज के ने। या नाक पाणी बाकी रह रही थी के? रिश्ता करके गए। डट जाए। तो माँ उनने के जवाब देगी? एक मेरा छोरा भाज गया। हाँ, सही कहा है। छोरी भाजे, तेरा तो छोरा भाज गया। हाँ माँ, के जवाब देंगे उनने? तू जले पर नमक छिड़कै है के? माँ, मैं के कहूँ हूँ? इसकी ना सुणा, अगले धोरै फोन कर दे, एक बार बता तो दे उनने, क्यों भ्रम में रखा है? हाँ, बता दो कि मेरा छोरा भाज गया। किस मुंह के धणी बतावां? अगले कुकर के कहवां? भाई, बात सुन, इब इसने तो गलत करतब कर दिए, अगले ने भी क्यों खुंड के बैठो हो? कर दो फोन और प्यार तै कह दे, न्यू कह जी, म्हारा छोरा तो है ना, खून का खराबा कर गया। फिर माँ, सबसे पहले उससे तो पूछ लेंदे ना, रिश्ता करन तो चाल पड़े थे। हाय बेबे, डट जा ना तू। हिसाब की बात कहूँ माँ। हिसाब की मौका देख्या करे। तो यो न्यू करे कितना शुरू हो जा। बात सुन रे, मैं करूँ बात उन तू बात करके और उन्हें न्यू कह दे जी, देख म्हारे छोरे ने तो जो करया सो करया, और हमने हाथ जोड़ के माफी मांगा मेरी माँ तै, अपनी ओर तै। देखो। करे कोई, भुगते कोई। फिर क्यां तै खड़ी है, क्यां तै भुगतै है तू? तेरे ते किसी ने किमे कह दी? तो माँ, घर में किमे बात हो रही है, आ तो मैं खड़ी रहूंगी ना। इब नू तो आज कोनी पड़ोसियां कहूँ कि सुन के ना भी आऊं। ए हाय तो शुरू तै ही पड़ ली थी। माँ। मेरी क्यों हाय पड़ गई माँ? छोड़ इसकी बात ना। दूसरा का भांडा मेरा सर क्यों फोड़न लग? फोन ना ठांदे अगले। फोन ना ठांदे। हाँ, ये काम करा। घर चला अगले के। मैं भी न्यू कहूँ हूँ। ए बागल। हाँ, इस भांड ने लेके जाओ, इस ढोल ने, इसने लेके जाओ, इसका जाना जरूरी माँ। अच्छा, तू बड़ी सियाणी आई, अच्छे काम में तो तू गई आगे होके ना, है? अरे बुरा काम में मैं जाऊं, मेरा ए माँ, हाथ पैर जोड़। ते बुरा काम भी नहीं होया है, तेरी हाय पड़ी है। ए माँ, तुम दोनों जाओ, दोनों समझदार हो और दोनों जाओ। आज। कि मैं बुरा काम हो जाए, सारा मैं करेंगे। यानी नाश हो गया, और नाश के, काला मुंह हो गया। अगले ने के जवाब देंगे बता? यही तो सोच है। सोच के बस मैं न्यू कहूँ सूं, मैं तो न्यू सोचूं किते फांसी खा के मर जा। मैं कहूँ थी, काम हो गया। ये छोरी ने पूछ ले कित जावे कित आवे ना, मेरी छोरी नाम रोशन करेगी, पढ़ाऊं लिखाऊं। अरे तो मैं तो घणा ही समझाया करता, बेटी कोई ऐसा उसा काम ना कर दिए, अक तेरे बाप की नाड़ नीची हो जा। बोली, बाबू चिंता ना करे, मैं पढ़ रही सूं, को अनपढ़ कोनी, इसा उसा कोई काम कोन करूं। इब किसे के मैं बड़ के थोड़ी लिकड़िया जा सै, अक उसके मन में के चल रहा है। मन्ने भी न्यू बोली, मैं सारे काम सीख लूंगी, तन्ने कोई उलाहना ना देवे। किस किस के उलाहने ओटूंगी मैं। अरे बाहर निकलना मुश्किल हो रहा मन्ने। अरे बाहर निकलना तो मुश्किल हो रहा सै, मन्ने तो वा मुश्किल सै, सगाई कर दी, उन के कहांगे? उनका आगे किस तरह मुंह पटेगा? के कहांगे, के बोलांगे उनने? राम राम जी। राम राम जी। हमने माफ कर दियो जी। हमने माफ कर दियो। थमने माँ, गलती होगी। गलती तो म्हारे ते हो रही सै जी, इब तमने के बतावां, ना जी। बताण जोगे भी कोनी हम तो। गलती तो म्हारे पे हो रही सै ना। थारे पे? हम पहले ना बता दिया है। पहला बता दिया तो ठीक रहा हम। कोई बात कोनी जी, तम ही आगे इब मारो अर चाहे छोड़ो। पहले कुकर बता दिया, हमने के बेरा हमने के बेरा था अक या बात बण जाएगी। वाए तो कहवां हां। हाँ। के बात बन जाएगी? के कहना चाहो तुम? कुकर बेरा पाट्या थमने जी? हाँ, या तो बताओ, हम तो किते फोन भी कोनी करया। अर तम ही उरे नू चाणचक किस तरह आ गए? माँ। ये बात के लुकण की होया करे जी, पर न्यू तो बताओ, बात बणी क्यूकर? या बात तो जी म्हारे भी समझ में कोनी आई। है, या कहानी किस तरह बनी? हमने तो कदे सपना में भी कोनी सोची थी अक नू बन जाएगी। बनी के, बतांदे तो कोन थम ताऊ। रोटी पानी खा के ताऊ सोए थे। अच्छा। और तड़के उठे जी, तो मन्ने ना पाई। हैं? न्यू क्यूकर? मौसी, हम भी थारे ते न्यू कहण आए थे जी, अक देखो, बालक सुपात्र लिकड़ै, कुपात्र लिकड़ै, माँ बाप कुछ नहीं कर सकते। ठीक है, हम तो या बात कहवां हां, चिंता ना करियो। देखो, आपकी बेटी थी तो बहू मेरे घर की भी बने थी। मैं किसे तै बेरा पट्या था, ज्यां तै आए हां। दोनों की कहा करे जी, नेकी नौ कोस अर बदी सौ कोस। इब न्यू बताओ ना। तो दूर ते ही चली जा। इसी इसी बात लुकण की थोड़ी ना हो, हाँ। कोई बात ना। इस गांव अपना संभालो। इस गांव की छोरी ब्याह रखी थी, बाकी उसने जिकरा कर दिया। माफ कर दियो जी हमने, थारी लड़की का रिश्ता किते और कर लियो, और तो के कर सकां हम ही। इब इसी बात भी ना बधी थी जी। कोई बात ना। बालक तै पूछनी चाहिए। के बेरा, थारा छोरा पसंद कोन था, ज्यां तै इसा कदम हो सके है जी। बेरा कोन जी, किसका मन का के बेरा लाग सै, किसका मन में के चल रहा है। हाँ, चाय तो पी के जाइयो जी। बस जी, पी है करमानी। के चाय पीनी रहेगी? देख ले स्याणा, या चौधरण तमन्ना के हाथ की चाय पीण खातर न्यू तरसै थी। हाँ। देख ले, पां भी ना मोड़्या। मैं मेरी बेटी तै बात करूंगी, सारी बात बूझूंगी। सब टेम टेम की बात हो स्याणी। अपना तो राम में रूस गया, कोई जीना कोनी अपना तो। देखी जाएगी। के बनेगी? भगवान इसी किसे के लिए ना करे। अरे, तेरे में दिमाग में भूंडा ही कोनी रह रहा है ना? क्या हो गया? क्यां तै जिकरा कर रहा था? माँ, गलती उनकी छोरी की कोन थी, अपने छोरे की भी थी। वा छोरी भाजी है, अपना छोरा भी किसी छोरी ने लेके भाज्या है। बताना जरूरी था, हम बताण गए थे ना इस बात ने तो परमात्मा जाणै है। माँ। अक भाई हम अपने छोरे की बताण गए थे, जब उनकी छोरी पहले भाज रही है, तो हमने अपना जिकरा करना जरूरी है के? वो परमात्मा जाणे है, ठीक सै, पर इनने जाणना जरूरी था। भाई, मैं तो एक बात कहूँ सूं, अक जब उनकी छोरी भाजगी, तो हमने दुख सै उस बात का, क्योंकि म्हारा भी भाज रहा है, पर वो टाइम नहीं था अक हम अपने छोरे की भी बतावां। ठीक था, बात खत्म होगी थी उड़ै। ठीक सै माँ, जो तन्ने करया। अरे मन्ने के करया, कर तो उस कलमुँहे ने दिया, उन्ने ढूंढ द्यो, कित सै वो। हाँ, वो तो कही तो थी, घर ने पूग जाइए, घर ने पूग जाइए भाई, पर के भरोसा, इतना बड़ा कांड कर दिया, घर ने भी ना होवे। अरे भाई, आपां ना बताए गए तो के हो गया, बेरा तो उनने भी पट्टैगा अक छोरा उनका ही भाज रहा है। या तो सही। ठीक, बुराई बहुत दूर ती जाया करे। हेलो। हेलो। हाँ। ठीक सो? हाँ, ठीक हूँ, तू बता, तू ठीक सै नै? हाँ, मैं तो ठीक सूं। और माँ, भाई और सारे ठीक सैं घर नै? वे तो और भी ठीक सैं। और भी ठीक सैं? और के हो गया? थारे भाई ने बहुत बहादुरी का काम करया है ना। अच्छा, के कर दिया उसने इसा? इतनी हंसण की जरूरत ना है, नाक कटवाई है उसने। नाक कटवा दी? तो बात बता दे ने, के हो गया? बात या है, किसी छोरी ने लेके भाज गया। छोरी ने लेके भाज गया? हाँ। संदीप? और के मैं लेके भाज गई? क्यों मजाक करे है? वो तो ब्याह करवाणा ही कोन चाहवै था, बोल्या भाई मैं तो कदे कराऊं ही कोनी ब्याह, तू न्यू कहवै लेके भाज गया। क्यों ना करते एक बार, अक मैं पागल हूँ, अक बालक हूँ, जो किमे भी बता ल्यूं, न्यू कह, झूठ तो ना बोलै है। लागता तो कोनी ना वो इसा, मैं तो जद बूझूं था कदे मजाक करती हो। छिपकली घणे माच्छर खाया करे, जो ना दिख्या करे ना, वो इसे काम करया करे। तो यो के करया उसने? घर के तै बात कर लेंदा, माँ तै बात कर लेंदा, भाजण का के करया? इन बातां तो छोड़ो, मैंने थारे धोरै फोन न्यू करया है क्योंकि मेरा इस घर में जीणा दूभर हो रहा है। गलती करे है कोई और भुगतूं हूँ फिर मैं। भुगते है। लेके छोरी ने वो भाज्या है और सारी बात सुणी है मन्ने। न्यू कह तू है इस वजह की, 24 घंटा तू दांदा बरसावे है। बता मन्ने के कर दिया? तू क्यों दांदा बरसावे है? तेरे गैल पड़े रहे हैं। मन्ने कोन बेरा के तो के ना माना, मेरी टिकट बुक करवा दो, मैं आ जाऊंगी। और नहीं, मैं अपना घर ने जाऊं हूँ, मैं 1 मिनट भी ना रहूं अड़े। तो घर ने जाए तो के होगा? न्यू बता ना, घर ने क्यों जा, मैं ही आ जाऊंगा उरे थोड़े दिनां में। थोड़े दिनां में आण की बात या, मैं आड़े एक दिन भी ना रहूं, क्योंकि माँ नहीं चाहती कि मैं आड़े 24 घंटा सुख शांति तै रहूं मैं, ना 24 घंटा धंधा बरसावे के तू, और कलेश में मेरा जी ना रवे है। मेरी सुणी, इतने गैल पड़ रहे हैं ना तेरे, तो तू आ जा रह, कभी के करेगी उस घर में, जब कोई इज्जत ही ना करता तेरी। मैं टिकट बनवा दूंगा अपना, कर ले बैग बैग पैक और आ जा आड़े तै। ठीक है फिर। हाँ, ठीक सै, आ जा तू। बता मैं के करूंगी आड़े, इब रहो आराम तै, मौज तै रहो, रह अपनी बेटे बहुआं में, लाडली बेटे बहू तेरे ये। आपां तो चाल ले अपना बैग पैक करके। माँ। हाँ। भाई। बेटी तू, तू आड़े क्यूकर? अरे, न्यू ब्याह करया करे कोई? हैं? माँ, फिर तू इसने कुकर जाणे सै? अर इस तै ब्याह करया हमने। बता ए, क्यूकर जाणू हूँ तने मैं? यही तो रिश्ता लेके गए थे घरां। अरे गुट्ठी घाल के आई थी मैं इसके। डट्या कोनी गया? हैं? माँ, मन्ने कोनी बेरा था, पर मैं इस छोरी तै प्यार करूँ था, अर हम तो ठीक है माँ, जाऊँ मैं तो। भाभी। किसने कही है ये कर्म करण की थारे ताई? तमन्ना, तू? भाभी, या वा छोरी जिसतै मैं प्यार करूँ। या वा छोरी जिसतै हमने थारा रिश्ता करया था। हाँ, वा। और तन्ने के करया है वो? भाई, मैं इसतै प्यार करूँ था और मैंने ब्याह कर लिया। और के? फिर बता तो देता। माँ, हर एक मिनट, जै इन सारयां ने बेरा था, तो भाभी, सबने भी बेरा होगा कि मेरा इसके गेली रिश्ता करया था। बेरा था ने, फोटो ना देख्या था उस दिन? तो सारयां ने बेरा था, तेरे तै दिखाया था उस दिन फोटो, तन्ने देख्या कोनी? अरे या ना गई तो के हो गया? अंत ये फोटो दिखाया था इस ताई। तो माँ, भाभी ने कही मेरे तै कि माँ मानना कोनी थारे रिश्ते खातर, अर थम भाज के उसतै ब्याह कर ल्यो। भाभी, जब बेरा आया था तो नू बता दियो रे। झूठ बोलण लाग रहा है, मन्ने कद कह दी तेरे ती? किसी बात करण लाग रहे भाभी? माँ देख ले, झूठ बोलण लाग रहा है, मन्ने कुछ ना कही इसने। तेरे सर की कसम खा के अगर कुछ ना कही तो तू झोला ठा के कित जा है? झोला तो मैं नू ठा के गई हूँ कि 24 घंटा मेरे गैल लड़ाई रवे है, मैं तो जाऊँ हूँ। भाभी, जो सच है वो तो बता जा। मैं मेरी माँ की कसम खा के कहूँ, तन्ने जो कही। तू भी क्यों झूठ बोलण लाग रहा है संदीप? तू सच बोला है, हैं? तो माँ, मेरी गलती थोड़ी ना है, मन्ने कुछ ना करया, मन्ने तो बेरा ही था, ठीक है, मन्ने झोला पैक कर लिया अपना, चली जाऊं तो ही ठीक है। जा की करता है, वो बता दे हमने। जित मेरा आदमी रवे है ना, उड़े जाऊं हूँ मैं। रहण दे, उसकी भी नौकरी छुड़वा देगी पार्टी वाले करके ना। रहण दे बेबे, मैं तेरे तै बात कोना करती। ए, तू के बात करण जोगी सै भी कोन्या। कौन है? तू अपने घर में अपना ही नूण खावे और अपने की गेला तू गद्दारी करे, तेरा शर्म नहीं आती थोड़ी बहुत? मेरे तै तो तेरी चिढ़ थी, इसते के चिढ़ थी? इसते तो तू आज ती मिली भी कोनी, हम कराए ना रुपया कोई दिन। सारे जने थमने लेके कोना गए। तो भाभी लेके ना गए तो फिर हमने तो यो कदम कोन ठाणा पड़ा रे। मतलब मैं तो पूछी थी मेरे ते, मन्ने थोड़ी ना कही थी कि तू लेके भाजी किसी ने। मन्ने तो नू पूछी थी भाभी, मैं इब के करूं, घर क्या तो बात करूं कि नहीं? तेरा दिमाग कोना था, मैं तो नू कह दूंगी, कुआं में पड़ जा, तू पड़ जाएगा मेरे कहण ते। या लुगाई कदे भी बात ऊपर नहीं आण देवे। उसकी बात छोड़ो, उसने बैग पकड़ाओ, उन्हें भेजो। मैं अपना पे चली जाऊंगी। चली जा तू। माँ, भाभी छोरे ने के जवाब दूंगी मैं? आप देख लेगा छोरा। छोरा जागी और किते कोन जा। और संदीप, आ तुम दोनों। माँ, मन उठो, चलो। भाई। इसका घर चाल है। अगले मरण ना हो रहे हैं कुत्ते। चलो। तू छोरा सै या छोरी सै? हाथ पकड़। चलो, माँ, बेरा खुद था कि बेरा इसके गेली रिश्ता करूं। आ तू। पाट जाएगा। घर आ जा पाछे। चल घर। चल रे, तू भी चल। माँ, संभाल ना अपना। के संभाल? मौसा। मौसी, ऊपर आ जाओ। बेबे। राम राम जी। राम राम। कित गए चौधरी साहब? लो जी। चौधरी साहब तो उरे हैं। हाय। राम राम राम। देखो जी। हाथ मत जोड़ियो। म्हारी इतनी गुंजाइश कोनी कि इस छोरी नै हम थारा छोरा गेल। तो तमन्ना, हाँ है। अरे बात तो सुन लो। ये बात सुन ले, छोरी म्हारा काला मुंह करवा दिया। किसने ना करवाया? मारना इसके। किसने ना करवाया? पाई कड़े तमने, या तो बता दियो। मेरे छोरे गेला पाई। म्हारे जा रही थी ब्याह करके। तो बटेऊ सै। हाँ। हाँ। पर हमने ना बेरा था अक यो इसने पसंद करा है। उस दिन जो बात हम कहण आए थे ना, हाँ। वो न्यू कहण आए थे, अक छोरी थारी थारी ना भाज रही, छोरा म्हारा भी भाज रहा है। फिर चौधरी तुमने बताई तो कोनी। के बताना था? जो थारी भाज रही थी, तो हमने के बताना था? भाज तो म्हारा रहा ए था। हमने सोचा कित काला माथा करया इन्ने। आए तो न्यू थे चौधरण, अक म्हारा छोरा किसे की छोरी ने लेकर भाज गया। आड़ा आए, ताड़ै न्यू बेरा पट्या अक थारी छोरी भी किसे गेल्या भाजगी। इब के बताणा लाग रह्या था, आज बेरा पट्टी सै अक यो इस पर डट्या नी गया। चौधरण, कती जमा कोनी आती, हाथ जोड़ के माफी मांगां हाँ। हमने नी बेरा था, मन्ने पहलड़े दिन है ना इस छोरी की फोटो दिखाई थी, इसने फोटो भी नी देखी अर कती नाट गया था। फिर भी मन्ने न्यू सोची, माँ शर्मांता कहवै है, बालक कई बार नाट जाया करै माँ बाप नै, पर मन्ने न्यू नी बेरा था यो इस तरियां ब्याह करेगा। ब्याह कर लिया इनने। ब्याह तो इनने करणा ही था चौधरण, पर गलती म्हारी भी सै। थारा आला तो फोटो देखण तै नाट गया, अर म्हारी थी हमने दिखाया ही कोनी। ना म्हारी छोरी ने कदे न्यू कही कि मैं किसे छोरे ने पसंद करूं या इन्ने के छोरे ने पसंद करूं हूं। तो म्हारे आले ने कौन सी बताई थी? हाँ, मन में दोनों के चोर था, दोनों एक दूसरा ने पसंद करते, पर नू कोन बेरा था ने कि एक दूसरा का रिश्ता एक दूसरा खतरा रहे। यो चोर कोन्या, या गलतफहमी हो रही है। बिल्कुल। ठीक है। बेटी बता दिया ना हमने, आगे या बात सै, तो जिद्दे बेरा तेरे माँ बाप की पायां तले की जमीन लिकड़ रही थी, यो तो चल मेरा छोरा है, तने मैं देख के जा रही थी, और जब बेटी और कोई होता तो तू न्यू भाज जाए। बेटी। हैं? इन्ने पाली भी सै, पोसी भी सै। म्हारे आले ने तो मैं जितना संभार दूं उतना ही कम सै, पर तू तो बेटी की जात सै। म्हारा तो दीवा ही बुझ गया बेटी। हाँ, गलती बाबू मेरी है, इसकी कोनी। गलती तो मेरी है। जिस तरह तुम कहो, उसे ढाल। इब गलती हम करके दिखावांगे तमने। हाँ, न्यू करो। ठीक है, इब कुछ ना करना, बस इब खत्म करो इस बात ने। इनकी उम्र कैद करवा दो जी। हाँ। बस उम्र कैद करवा दो इन्हें ठा के। हाँ। ना, ना। हाँ। तम अपनी छोरी का देख लियो जी, के करा, मैं तो करूंगी इसकी उम्र कैद। कोई ना, के बुलावें इब्बे की बे, पंडित ने। हाँ। फेरे करवा देंगे, फिर तो ना भाजोगे किते। तो तेरे सारी उम्र गल में रहेगी। हाँ। और इससे बड़ी उम्र कैद सै भी के। हाँ, और न्यू कहा करे स्याणी, भगवान करे ना, वो अच्छा ही करया करे सै, और अपने के लिए तो बहुत बढ़िया होया। जेल में तो उल्टा आ जा। जेल में तो उल्टा आ जाया करे। जेल में तो मर के लिकड़े। इब राजी सो? मौसा, इब आ जा। कर दो घंटी, सुथरी घंटी मार दो, आ जाएगा। ए बेटा, हाँ। सुथरी तरियां आवांगे, बरात लेके और फिर लेके जावांगे। तारीख तो कढ़वा लिया, वा बात कहूँ था मैं तो। अच्छा, तारीख कढ़वा लियो जी। कोई बात कोनी, एक बात और है। बता दें हमने। ब्याह तै पहला बनड़ा बनड़ी तै मिल्या ना। हाँ, या बात ध्यान। एक साइड देना बाज ले। हाँ, जा इब। हाँ। और तू जाए छोरी भीतरे। और चौधरी। देखे साड़ा खड़ी खड़ी। ये जबरदस्ती कोन्या करया, ये गलतफहमी सी हो रही थी थोड़ी सी। कोई बात कोनी जी, जो हो गया ना, बढ़िया। जब तो न्यू कहा करे हैं, अक छोरा छोरी ने एक जगह बिठा के उनका मन की बूझ लेनी चाहिए। मन की भी बूझ लेनी चाहिए। और ऊं तो मैं तो न्यू कहूँ, रिश्ता करण तै पहले एक बार अपने बालकां तै जरूर बूझनी चाहिए, उनके दिमाग में के चाल रहा है। सही कहो। हैं? आजकल वो टाइम गया जी पुराना। हाँ, ना चाहिए कहानी और बड़ो यार ना, तो दोनों ने मुश्किल में मुश्किल। अच्छा, न्यू करो।